असां लाइ सिंध वतन आहे, असांजे रूह ते पातल, असां लाइ जड़ बदन आहे। इहा ई आहे ज़मी मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई बिश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। इहो आहे अंदर मुंहिंजो, इहो दिल देस मुंहिंजो आहे। बिना जंहिंजे उघाड़ो मां वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवी तो जिस्म मुंहिंजे तां इहो तूं वेस लाहींदे, करेली रू लिंगन जूं तूं बदन मुंहिंजो विराईंदे, कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवा नक्शा बढ़ाईंदे, इहे नाटक रचाईंदे। लिकी जे वार करणो थई असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो थई। अची को खून जो दरिया अवल सो पार करणो थई। इहे बहरूप ॼाणूं था या रग रग सुञाणूं था। न कोई दीन तुंहिंजो आ, दिलीअ जा ठग ॼाणूं था। सदा तूं नान जो नौकर, मिट्टी जो मान छा ॼाणी। गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो। सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधूअ सां वेद तो लातो। सिंधू जो पीउ आ मुंहिंजो, सिंधू जा माह वांगुर आ। गुलनि जहिड़ा बचा जे में सिंधू जा वाह वांगुर आ। असां का थंज थुअरजी न पीती या न पीअंदासीं। सदा ममता जी झोली में जुगनि जा जुग जीअंदासीं। उतर थर लाड़ ऐं काछो इजो पिया ॼण गिची तुंहिंजे। ढंढू ढोरा सिंधू सागर वतन जा वण गिची तुंहिंजे। जॾहिं ही विज जीअं वांगे तिखी का ड्रोड़ थी ईंदा। हज़ारे ऐं लखे आहिनि अॼु, कॾहिं ता करोड़ थी ईंदा। कलाची कुन पियो कंबंदो जॾहिं गजगोड़ थी ईंदा। इहे नक्शा बि तुंहिंजे लाइ गिची जो नोड़ थी ईंदा। वतन जी राह रेटे सां खिली खेड़े सुम्हण वारा। वतन जो जिन पढ़ियो कलमो वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे।